सैयद अहमद शाह पंहिंजी शाइरी में चवे थो, अड़ी याद उन जी वञे छो नथी तो, कयां इल्तिजाऊं मञे छो नथी तो। अड़ी याद उन जी वञे छो नथी तो। सदाईं तूं मूंखे ॾिठो आहे रोईंदे, कॾहिं कीन मूंखे ॾिठो आहे तूं खिलंदे। रोईंदो छो आहियां पुछे छो नथी तो। ॾिजांइ नियापो उनखे आहीं यादि अॼु बि, विसारियमि न तोखे अथमि तात तुंहिंजी, सिकायो थी सिक में मिली छो नथी तो। आहियां चंड वांगुरु सदाईं सफ़र में, मुंहिंजी ज़िंदगी ॼण चकीअ ऐं चकर में। ख़त्म ही जुदायूं करे छो नथी तो। कॾहिं चंड चांडाण बणिजी अचे जे, कॾहिं हीर थधिड़ी लॻे जे लिङनि खे, कॾहिं बणिजी खुशबू अचे छो नथी तो। ॿुधी मुंहिंजो नियापो लुछी कीअं न हूंदी, लाड़े लुड़क लारूं रुनी कीअं न हूंदी, अथई प्यार अॼु बि चवे छो नथी तो। सिकायल सुकल ॼण आहियां थर जी वारी, तकिया तुंहिंजो रहूं अहमद शाह बुखारी, कॾहिं बणिजी बादल वसी छो नथी तो।